पार्टी के सम्मान में बोले रहे हों ना, उही सम्मान ला फेर कहत हों कि ये भैया मन के सम्मान में ऐसे बजाओ ताली, ये भैया मन के सम्मान में ऐसे बजाओ ताली कि इखरो मन के बैटरी के चार्जिंग हो जाए तो कभू झन होवय खाली, कभू झन होवय खाली, कभू झन होवय खाली। धन्यवाद। लखन सिया राम चंद्र की जय। लागे न उर उपदेश, जदपि कहेउ शिव बार बहु, बोले बिहसि महेश, हरि माया बलु जान। मानस महोत्सव में भाग लेवइया संत समाज, शक्ति के स्वरूपा माता बहन, छोटे छोटे बाल गोपाल, आदरणीय उद्घोषक महोदय जी, ग्राम नगरी के पावन भुइयां ला सजइया समस्त आयोजन समिति के भइया मन ला पावन राम जन्म, राम नवमी के पावन बेला में आप जम्मो झन ला हार्दिक शुभकामना। भगवान राम आप मन ला सदा सुखी रखे। आवव, हमन ला जो प्रसंग मिले हवे आपके बीच में चर्चा करे बर, वो प्रसंग में चर्चा करथन। भगवान शिव और सती के कथा हे। बताए गए हे कि मनखे ला गिरे के बाद में गिरे नहीं रहना चाहिए, उठ जाना चाहिए। स्वाभाविक हे, जीव गिर जथे, और जीव ला गिरे के बाद में गिर के ही ये नहीं सोचना चाहिए कि मैं गिरे रहूं का, उठ जाना चाहिए। और जब उठ जाबे ना, तब दोबारा गिरे के प्रयास नहीं करना चाहिए। आवव, हम आपके बीच में ऐसे कथा ला लेके जाथन। बहुत सुंदर कथा हे, भगवान शंकर और सती के कथा। का होथे, ये भजन के माध्यम में आपके बीच में रखना चाहबो। लखन श्री रामचंद्र की जय। आज ये सभा मा आके मानसी के ये मोरे गंगा छल छल बोहावय जिहाँ धार। पइयाँ ला लागँव मैं तो रामे रमइया के, बइठे जिहाँ संत समान। तुलसी के बिरवा बन के महकत हे घर अंगना में, तुलसी के बिरवा बन के महकत हे घर अंगना में। रामे कथा हावे सार। भाखा हे जन जन के गा, राखव एला जतन के। रामे भजन हावे सार। ये मोरे भइया रामे भजन हावे सार। आज के कलयुग में मानव के मानसिकता तितर बितर होए बर जात हे। आज हर आदमी टेंशन के जीवन जियत हे। काबर जियत हे उसने? भगवान रामचंद्र जी सब ल सुख और समृद्धि दे परमात्मा आज के कलयुग में घलो भगवान के अवतार हे। सिर्फ हमर दृष्टि ल बदले बर लगत हे, सृष्टि ज्यों के त्यों हे। आओ चलन भगवान के वंदना करत प्रभु के पावन चरण कमल के कथा प्रसंग में आपके बीच में जावन। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। सिहावा मा सिंगी ऋषि अउ सबरी शिवरी नारायण। सबरी शिवरी नारायण भैया, सबरी शिवरी नारायण। राजिम के गा राजीव लोचन, छत्तीसगढ़िया गायन। छत्तीसगढ़िया गायन भैया, छत्तीसगढ़िया गायन। छत्तीसगढ़िया गायन भैया, छत्तीसगढ़िया गायन। दू चारे दिन जिनगानी, झन करबे गा मनमानी। दू चारे दिन जिनगानी, झन करबे गा मनमानी। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन हो मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो अम्बे मैया की जय। मानस के अगाध श्रद्धा और भक्ति के रसपान पियइया श्रोता समाज, नगरी के पावन भुइयां में बहुत अच्छा मानस महोत्सव सम्मेलन के आयोजन रखे गे हवे और हर साल भगवान के कथा ला रख के धर्म के बहुत अच्छा प्रचार प्रसार करथे, एकर बर धन्यवाद। और हमू मन ला बलइस, हमर वाणी ला पवित्र करे के मौका दिस, आयोजक समिति ला और आपके नगरी के पावन भुइयां के समस्त जीव ला हमर डहन ले कोटि कोटि सादर प्रणाम करत हन। आप जम्मो झन ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के मानस मंडली डहन ले घलो सादर नमन हे। कथा सुने बर जब बैठना, तो दू चीज ला छोड़ देना, एक मैं जानत हूँ, एक मैं जानत हूँ और दूसरा अहमता। मैं जानत हूँ कहना अहमता और ममता ओला कथे जे तन बैठे हे अउ मन के ठिकाना नहीं हे। तन बैठे हे जरूर, लेकिन मन के ठिकाना नहीं हे। और जब मन कथा में हे, तब तो जीवन अच्छा हे, लेकिन कथा सुन के मन ह नहीं हे ना, तो कथा सुने बर आहे, खुद कथा बन जथे वो। कथा सुने ल जाना, कथा कहना भी बड़ा विचित्रता हे। आप मन के यहाँ सब कथा होत होही, मोला प्रसंग ओसने मिले हे कथा के। मैं ज्यादा बेर आपके बीच में, मैं सीधा प्रसंग में जात हूँ। कथा होथे आपके यहाँ, पति पत्नी बैठे रथे, अब भगवान सत्यनारायण के कथा होए के बाद में सब कोई कूट के पाँव परथे, तब पूछथे माई पीला, "कथा में ते बैठे रहे का?" कथे, "त हव।" "कतिक जान ले बैठे रहे?" कथे, "त कथा में मैं हर 4 घंटा ले बैठे रहे हूँ।" "एक बात बता, ते 4 घंटा ले कथा में बैठे रहे, त 5 मिनट घलो तोर ऊपर कथा बैठिस का?" त वो कथे, "हमर ऊपर नहीं बैठे, हम ओकर ऊपर बैठे रहेन," कथे। "अउ तोर ऊपर जे दिन माने कथा बैठ जही ना, तो समझ आ जही।" भगवान शंकर जी पार्वती ला बात बताथे कि देख पार्वती, भगवान के कथा सुनना और सुनाना बड़ा मुश्किल के बात हे कथे, वो पहित के बात हे। अउ आज तो गा ऐसे हो गए हे कि भगवान के कथा सुनाना, कहना बिल्कुल बड़ा मुश्किल के बात हे। भगवान के कथा कहना, सुनाना एक ऐसन बात हे। हमर गुरुजी कथे कि नरिहर ला नीछ ले अउ पानी में फोरे के बूता कर कथे। नरिहर ला नीछ ले अउ पानी में फोरे के बूता कर। ये नरिहर नी फूटे ल धरे, पानी में नरिहर नी फूटे। असने भगवान शंकर पार्वती ल कथे कि पार्वती, भगवान के कथा मैं सुनात हूँ, कथा सुने बर लगही। अउ कथा सुन मिसना, एक घांव के घटना बिल्कुल मोला याद हे, कथा सुने बर, कथे कथा सुने बर सुनात हूँ, बैठ कथे। भगवान शंकर पार्वती ला बैठारिस, अउ ओकर फेर जनम के बात ला, पिछले जनम के बात ला बताथे। तेहर अउ जनम में सती रहे, राजा दक्ष के बेटी, दक्ष माने हुसियार के बेटी, अउ हुसियार के बेटी हर अच्छा घर ससुरार जथे। ते ससुरार आए, एक दिन के बात ए, झुरझुर झुरझुर पानी आत रहय, हम दुनों झन बइठे रहेन सती के साथ में। अब भगवान शंकर सती ल कथे, "सती, ये समय भगवान के कथा सुने ल जतेन का?" सती ल मन में शंका होगे, "भगवान, तुमन सबले बड़े हव, संसार ले महादेव हो, अउ तुमन ल घलो सुने के जरूरत पड़त हे।" भगवान शंकर कथे, "सती, ये समय समय के बात हे, अब तोला कथा सुने ल जाना हे तो चल, महूँ सुने बर जात हों।" सती मन में कथे कि ये कथा सुने ल जात हे, एकर नाम महादेव हे, त जे सुने ल जात होही, तेकरो ल बड़े होही। चल भाई, कहिके भगवान शंकर के साथ में दोनों झन कथा सुने जात हें। भगवान शंकर बइला म बइठ गे गा, बइला ल धर्म कथे जी, अउ धर्म म बइठ गे, विश्वास ह शंकर धर्म हे, माने विश्वास हे अउ बइला धर्म हे। धर्म के चार चरण हे, सत, दया, तप अउ दान। तीन ठन गोड़ टूट गे, एक ठन रहि गे कथे, माने कलयुग में, ओकर नाम हे दान। पूजा पाठ उरक गे, तप जप ह उरक गे, आराधना उरक गे, योग मिलन उरक गे, ए दान भर बच गे कलयुग में। जेहर अपन 100 प्रतिशत के धन ले 15 प्रतिशत दान अगर करथे, त ओकर धन ल पवित्र माने गे हे। ये कलयुग के प्रमाण हे। काबर? भगवान शंकर जी खुद बइला म बइठ के जात हे, अउ माता माने सती के काय, ओह जगदम्बा हे, दोनों झन जात हे ना, शक्ति और शक्तिमान, दोनों झन जात हे भगवान कथा सुने बर, त ओकर सवारी काय? बघवा। बइला अउ बघवा में ददा ह बइला म बइठे अउ दाई ह बघवा म बइठे, बड़ा विचित्र बात होथे ना। दोनों झन बइठ के जात हे, देखो इकर परिवार ला देखो, ददा बइला म बइठत हे अउ दाई बघवा म बइठत हे। थोड़िक दूरिहा गिन ना मन तीर में, तहन दुनों झन एके ठा खूंटा म बांध दिन, बघवा अउ बइला। बइला बघवा ल पूछथे, "बने बने गा?" त बघवा बइला ल पूछत हे, "बने बने जी बइला?" ओ कथे, "हव भइया, कांदी भूसा चलत हे आजकाल।" बघवा ल कथे बइला ह, "ते बने बने जी?" "सब बने बने हे जी, फेर हाड़ा गोड़ा नइ मिलत हे आजकाल, बड़ा विचित्र म फंस गे हंव, माता जी के साथ में हंव ना।" अइसे कथे। देखो कितना एकता हे इंकर में, श्रद्धा अउ विश्वास। शेर अउ बइला, कितना एकता रहिस हे जी तइहा जमाना में। ये परिवार हे शिव के माने पूरा। अउ आज के युग में देखो भला, ओ पहीं तो बघवा बइला के एके म पटे, आज तो कुकुर बिलई के नी पटे, यहाँ तक ले कुकुर कुकुर के नी पटे। बहुत झगड़ा होथे दुनिया में। मैं पूछे हंव मोर गुरुदेव ला, सबसे ज्यादा झगड़ा ह कोन होथे? त किहिस, "बेटा, कुकुर मन होथे," कथे। बर्दाश्त नहीं होय, अपन सगा ल देखथे तहन। अब मैं केहेंव, सबले ज्यादा ये दुनिया में एकता काकर हे? त कौआ मन के हे कथे, ओमन बांट के खाथे। कौआ मन ह कभी एके झन नहीं खाय ओमन। अब भगवान शंकर गिस जी, अब भगवान शंकर अउ सती दुनों झन कथा सुने ल जात हें। अब कथा चलत हे, मैं बोलत हंव, मैं भाखा बोली, मोर टाइम टाइम पर निकलत हे, वायुमंडल में जात हे। 88,000 मुनि जंगल के बीच में बइठे हें, पंडाल गड़े हे। भगवान शंकर कोई ल कहीं नहीं किहिस, सती ल कथे, "चल, चल तिया," माने वो कथा चालू हो गे हे, हम काकरो करा अइसे चुप्पे नी बइठन, अलग में बइठबो, हमला देरी हो गे, चल कहिके भगवान शंकर अउ सती दुनों झन बइठ गे। भगवान शंकर आँखी ल मूंद लिस, सुर सत्यम लग गे, आत्मा परमात्मा म लग गे। सुनना ते ओसने सुनना चाहिए, सुर सत्यम में, आत्मा परमात्मा में बिल्कुल सुनत हे ध्यान लगा के। ओतकी जान भगवान शंकर के नरी के सांप हा फन काट के पब्लिक के बीच में अइसे रह रहा है। कथा कहने वाले के नाम का हे कुंभज ऋषि, अगस्त मुनि। वो कथा ल कहाथे, आँखी ल मूंदे हे। भगवान राम के 24वां अवतार में से सातवां अवतार राम के अवतार हे नारायण के। भगवान जंगल में विचरण करत हे, लखन सिया रामचंद्र की जय। अइसे कहिके हुरहा सांप ल देख परिस, अइसे फेन काटे रहय। वो कथे मुनि ह, "अरे बाप रे, मोर पंडाल में हा दे बड़े जान शिव जी आहे।" सांप के मतलब होथे काल, अउ ओला नरी में अउ लगाय तेकर नाम काय महाकाल। ये महाकाल आहे, बिल्कुल दर्शन करना हे कहिके वो कुंभज ऋषि रहय ते कथा कहत रहय ना, ओला छोड़ के लखन सिया रामचंद्र की जय अइसे कथे। अउ उठ के अपन गद्दी ले धीरे धीरे भगवान शिव अउ सती बइठे रहय ते डहन जात हे। बिल्कुल उतर के जात हे। सती कहत हे, "ये दे, ये दे आत हे, कथा कहने वाले कोन जनी दई, ये दे आत हे, ये हमरे डहन आत हे, ये दे बिल्कुल आत हे।" भगवान शंकर ला देखथे, "ये दे तोरेच करा आत हे, हमला का करना हे, ओकरे बर उघरा आय हस तेहा, कुर्ता कपड़ा ल पहिर ले केहेंव त नी पहिरे, दुंग दुंग ले उघरा हस, तेल फूल ल चुपर ले केहेंव, ते राख ल चुपर के आत हस।" ये दे कान पकड़ के उठही, हमला का करना हे, अइसे कहते हे, कहते हे, कहते हे। अउ वो मुनि जी जाके भगवान शंकर के पाँव में धड़ाम से गिर गे हे। जब गिरिस ना, "जय हो सच्चिदानंद, जय परमात्मा, जय हो भगवान," अइसे कहिके पाँव में गिरिस त सती कथे, "अई, एला तो मैं हा अलग सोचे रहेंव, ये तो यहाँ दुबड़ी गिर गे।" शंकर बिल्कुल चुप्पे, ये पाँव में गिरे हे, पर शंकर सुनत हे, वो चुप्पे हवे। सती कथे, "शंकर।" शंकर कथे, "तंग मत कर।" काहे? ये सुते हे ते? हाँ, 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 खुशी रहो, खुशी रहो, आनंद रहो, जय हो, जय हो। ले जाओ, अपन अपन काम ल करो, ले जाओ। मुनि जी रिहिस ना त उठ के चल दिस। सती कथे, "अई, यहा कइसन हे दई? यहा कइसन हे? हमर ददा बताय रहिस हे बेटी, नानचुन रेहेंव ता। देख, कथा कहने वाले सबले बड़े होथे। सुनइया मन ओकर पाँव परथे केहे रहिस हे, अउ आज उल्टा देखत हंव, यहाँ तो कथा कहने वाले ह सुनइया के पाँव परत हे।" भगवान शंकर ल कथे, "शंकर जी, ये त अलकरहा होगे।" भगवान शंकर कथे, "का होगे?" "ये पाँव पर दिस ना आपके, त बने करिस ना, पाँव पर दिस, तोला कोई अड़चन हे?" "हाँ, हे ना, मैं आज ले सुने रहेंव कि सुनइया हा माने कथा कथे तेकर पाँव परथे, लेकिन ये तो कहइया हर सुनइया के पाँव पर दिस।" देखो, मुनि अपन काम करत हे, मुनि के काम मनन करना, ऋषि के काम रिसर्च करना, संत के काम हित करना, महात्मा के काम जोड़ना, अइसे होथे। त एक बात कथों तोला, कथे, "का बात?" "अपन काम ला ये करत हे, तोर काम ला ते।" "का काम ला करों मैं हा?" "त ये एक बात बता, ये कइसे आपके माने पाँव ल परिस हे?" त कथे, "अपन काम ल करत हे ना, मैं भगवान हों, अपन जगह में हों। वो कहने वाला हे, अपन जगह में हे, वो संत हे, वो ज्ञानी हे, वो अपन जगह में हे।" देखो, बड़ा विचित्र समझना हे एकरा। वो पाँव काबर परिस तेकर बात में बतात हे, अपन काम ल वो करिस, काबर ओकर काम हे प्रवचन करना, अउ हमर काम हे सुनना। मान ले जी, कोई पंचायत के सरपंच ह अपन काम ल करही नहीं, पंचायत के अधिनियम के जो भी लागू होही, ओला पंचायत के माने सरपंच ह ए करथे, ले काकरो घर बिहाव होथे, काकरो घर शादी होथे, अउ ते कबे सरपंच के माने सगा मन बर लाड़ू खंगे, सगा मन बर लाड़ू खंगे, त वो सगा ल सीधा भेज देबे का, जा सरपंच करा सील मोहर मार के दिही, मोला चार ठन लाड़ू मिले कहिके, वो दे दिही सरपंच? अपन काम ल वो करही। ये पाय के शिव कथे, तोर काम ल ते कर, अपन काम ल ए करिस, लेकिन मन में भ्रमित होगे, मोह उत्पन्न होगे कि ये पाँव काबर परिस। भगवान शंकर बड़ समझाइस, लेकिन समझे नहीं। उठ गे, कथा घलो उरक गे, वो सुनबे नहीं करिस। भगवान शंकर कथा ला सुनिस तो कथा के बारे में जानिस। सती माता देखो, प्राकृतिक जीव अउ ईश्वर, बड़ा विचित्रता होथे। माता सती हे तेहर भगवान शंकर ला पूछथे, "भगवान, एक बात बताओ, ये तुंहर पाँव परिस तेकर नाम का हे?" कथे। तब वो बतइस, ओकर नाम हे कुंभज। जे पाँव परिस तेकर नाम हे कुंभज। कुंभ माने का होथे? घड़ा, गगरी। अज माने का होथे? ओकर बेटा। गगरी के बेटा ल का कबे? अतिक बल ला ठेकवा। कथा कहने वाला ठेकवा, अउ सुनइया समुंदर हे, त उल्टा पुल्टा लागबेच करही। माता सती के मन में कुदुर बुदुर होथे, समझ नइ आथे, अउ जाथे, पाँव काबर परिस, ओकर घटना हे, ओला पाँव काबर परिस, एकर पाँव काबर परिस, अउ धीरे धीरे जाथे। भगवान शंकर जी राम के कथा सुने हे अउ राम ल पाए बर जाथे। एकर मन में मोह रूपी हे, अउ ओकर में राम ल पाए बर हे भइया। आओ चलन आगू डहर का होथे। लखन सिया रामचंद्र की जय। माया म झन तैं भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा गा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हवे बड़ा दुरिहा, रेंगे बर हवे बड़ा दुरिहा। रेंगे बर हवे बड़ दुरिहा, रेंगे बर हवे बड़ दुरिहा। रेंगे बर हवे बड़ा दुरिहा, रेंगे बर हवे बड़ दुरिहा। रेंगे बर हवे बड़ दुरिहा, रेंगे बर हवे बड़ दुरिहा। ओ, आ, ओ, हो। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। जिनगी के रद्दा खोधरा डिपरा, देख सुन के पाँव ला मड़ाबे। देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। मुड़ी मा पाप के हे बोझा, मुड़ भसरा तैं हा गिर जाबे। मुड़ भसरा तैं हा गिर जाबे, मुड़ भसरा तैं हा गिर जाबे। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान शंकर और सती दोनों के दोनों जात हे जंगल के बाते, और जंगल के बाते जंगल ले कथा सुन के आत रहे। भगवान शंकर कथा सुने हे तो राम के प्रति प्रेम हे, और जे कथा सुनथे ते जानथे कि राम कहाँ हे, परमात्मा कहाँ हे। बताए रहे मुनि ऋषि जी हर भगवान के कथा ला शंकर जी अपन हृदय में धारण करके कहत रहे कि हे भगवान, इही जंगल में आप मन विचरण करत हो प्रभु, इही जंगल में आप विचरण करत हो। हे परमात्मा, आप दर्शन कर लेते हो परमात्मा, एक कनी आपके दर्शन हो जाए प्रभु। अइसे कहिके भगवान शंकर मन में सोचत रहे। जिन खोजा तिन पाइयाँ गहरे पानी पैठ, बगुला बिचारा क्या करे रहे किनारे बैठ। भगवान के मन में, शंकर जी के मन में राम ल मिले के लालसा हे, अउ राम ल मिले के लालसा हे, राम भगवान जी हर सही में लक्ष्मण के साथ में सीता ला खोजत, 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 खोजत विचरण करत जात रहय। भगवान बिल्कुल शंकर जी देखत रहय, हे भगवान, हे परमात्मा, आप जात हो भगवान, आप जात हो, बार-बार देखत हे भगवान शिव ह, इही परमात्मा, इही मोर नारायण, इही मोर ईश्वर हे। हे भगवान, का करों कहिके अगल-बगल ला देखथे तो सती रहय। सती ल कथे कि फेर एकर मन में शंका उत्पन्न होही, अउ मोर राम जी जात हे, अउ मोर भगवान ला पाँव नी परहूँ, त उहू नी बने। कइसे करना चाहिए? ना तो छोड़त जाए बने, ना तो जोड़त बने, कइसे कर जाए? भगवान शंकर कथे, कुछ भी हो जाए, अब मैं पाँव परहूँ कथे। अब भगवान शंकर रहय तेहर, उही करा राम ला दुरिहा ला देख के उबड़ी गिर गे, जय सचिदानंद जग पावन, जय हो भगवान कथे। फेर सती देखथे भगवान शंकर ला, ये दे फेर गिर गे हे उबड़ी। सती कथे, का होगे तोला? नंगत भांग धतुरा ल पिए हस, नशा होगे का? अलकरहा परे हो भगवान। शंकर जी उठिस अउ कथे, जय हो भगवान, जय हो। सती कथे, कौन ला जय हो कथो आप? काला कहत हो आप मन? अरे सती, बड़ा विचित्र बात हे ना, अब तोल कइसे बताओं मैं? वो जात हे ते हर भगवान हे। कोन भगवान हे वो जात हे ते ह? मैं उंकरे पाँव परे हों। सती कथे, कहाँ हे? वो जात हे तेल देखो दे। सती देखिस, अच्छा, वो जात हे ते मन भगवान हे। हाँ, वो दू झन जात हे लइका मन ते भगवान हे। भगवान शंकर कथे, नहीं, नहीं, लइका उइका मत कहो मन ला, परमात्मा हे वो। नहीं, नहीं, वो जात हे ते मन भगवान नो हे। नहीं, भगवान हे भाई। हे भगवान, मैं का बताऊं, नान नान लइका के पाँव पर देव, अउ जाके मैं बताहूं सब करा, मोर सहेली मन करा, त का कही मोला? भगवान नो हे। नहीं, भगवान हे। अच्छा, ये बात बता, कथे, सती बइठ गे अड़िया के हे। अलकरहा होथे जी, कभू कभू तीन चीज ह आदमी ल झुका देथे कथे। तीन चीज ह मनखे ल झुका देथे। कभू कभू दाई मन जब भड़क गे ना, त अलकरहा हो जाथे। हाँ, ये मान के चलो, तीन चीज झुका देथे। एक झुकाथे नारी, अउ एक झुकाथे नरी। ए नारी तीन ठन हे, एक ठन एदे ल कथे घलो नरी। ये कहीं गड़बड़ होई तहन झुकी जबे। एला कथे तीन ठन नारी, कफ बात पीत के, यहू गड़बड़ होही तहन झुकी जबे। कभू दाई मन नंगत डरवही तहन झुकी जबे। ये तीन चीज ह झुकी जथे। बइठ गे, सती माता बइठ गे, एकदम घेक्खरही मार के बइठ गे। ते बताबे तभेच बनही। भगवान शंकर का, चल ना वो, भगवान हे कथों ते, नो हे ते बता, ओकर पाँव ल काबर परे तेला बता। देख, पाँव परे के झगड़ा चलत हे। कथा सुने ल गीस, त वो ह तोर पाँव पर दीस। देख, कथा सुने ल गेन, त वो ह तोर पाँव पर दीस, अउ ते रस्ता रेंगत रेंगत लइका मन के पाँव पर दे कथे। बड़ा विचित्र होथे गा, कभू कभू दाई मन ह उल्टा पुल्टा करथे। हमर घर सियान दाई कहय, बेटा का करबे, नारी मन में एकाध घांव उल्टा पुल्टा हो जाथे बेटा। एक झन बहुत दिन के बात ए, नवा नवा गौना आय रहेंव रे, त एक झन नवा बहू आय रहय, उल्टा रहय कथे। त मैं केहेंव, कइसे उल्टा रहय दाई, मुड़ी खाल्हे डहर रहय का? तो कथे, ना, ना, ओसन नइ रहय, उल्टा गोठ ल समझे ओह कथे। त बिहाव करके लइस घर में दमांद ह, त ओकर सास बता दिस, देखो दमांद बाबू, हमर बेटी उल्टा समझथे, उल्टा उल्टा मने बोलहू कथे। त ठीक हे कथे। त ओकर हे माड़े रहय संदूक ह, कपड़ा धरे के बेग ह माड़े रहय, त अब बिदा होगे, अब दुनों झन जाना हे, त ओ का कहत हे ओकर आदमी ह, बेग ल नी धरते का, तब धरिस वो। उल्टा रहय वो। अब मोटर के तीर में गिस, नी चघते का, तब चघिस वो। घर में आइस, मुहाटी में खड़े होगे, घर में नी निंगते का, तब निंगिस वो। अइसे उल्टा उल्टा चलत रहय। नी रांधते का, कहय त रांधे, नी खातेन का, तब खाय। एक दिन ओकर मइके ले चिट्ठी आगे, कुछ दिन के बाद में मइके ले चिट्ठी आइस, तहन ओकर आदमी कथे, तोर मइके ले चिट्ठी नी आहे कथन ना, अइसे कथे, उल्टा कहत हे ओला, मइके ले तोर चिट्ठी नी आहे कथन ना, त वो कथे, नी पढ़ के सुनाते का, अइसे कथे। अब वो सुनात हे, सुनत रह, तोला तोर मइके में तोर दाई नी बलाहे कथन ना, अइसे कथे। त वो कथे, हम नी जातेन का ना, अइसे कथे। कुल मिला के जाना हे। अइसे चलत हे ओकर। अब कथे हमला नी जाना हे, त कथे ठीक हे, एक काम कर, रोटी पीठा नी रांधते का, त रांध डरिस, नी चलतेन का, त चलत हे। बीच में नंदिया रहय, पूरा आय रहय अलकरहा। अब ओकर आदमी कथे, देख, मेंहर ए पार हों, ते नी नहाकते का, अइसे कथे। पूरा आय रहय, वो सुनिस तहन चबड़ंग ले निंग गे वो। ओकर आदमी सोचत हे, अरे, ये तो उल्टा पुल्टा सुनथे दादा, बड़ा अलकरहा हो जाही। अब बीच हेम गिस त झेलारा मारिस, अइसे झेलारा, वो बोहाय ल धरिस। त ओकर आदमी कथे, अब कइसे करना चाहिए, ये तो बोहा जही। तब बीच नंदिया में भैंसा तौरत रहय, त वो जोर से चिल्लइस हे, वो कथे, काय भैंसा के पूछी ल नी धरते का? कथे, हम धरबो, कथे, बनिस। बनिस, बने हे दादा, बाँचिस, बाँचिस, बाँचिस। अब जब पानी झेलारा मारिस नंगत, अब जावत हे नंगत पानी झेलारा मारत हे, अबक तबक बोहाय के टेम आथे, पूछी ल धरे, अइसे अइसे होथे, अइसे अइसे। ओकर आदमी के सुरता भुला गे, ओकर आदमी के सुरता भुला गे, सोझ केहे, उल्टा केहे बर सोझ कहि दिस, भैंसा के पूछी ल बन धरबे वो, अइसे कथे। अब बीच धार में गिस तहन हम छोड़ देन कथे। बोहा गे, ओकर आदमी कथे, भुला गेंव रे दादा, मोर बाई बोहा गे हे भगवान। जब खोजत हे, जब खोजत हे, नंदिया के पानी बोहात हे, ए डहन, ए डहन जात हे नंदिया के पानी, तब ओकर आदमी यह डहन ल खोजत हे वो। दू चार झन मन कथे, काला खोजथस जी? अरे का बतांव भइया, मोर एक ठा चीज गंवा गे हे। का चीज गंवा गे हे? मोर बाई गंवा गे जी। कहाँ गंवा गे जी? अरे बीच नंदिया म बोहा गे भइया। त तोर दिमाग खराब हे? पानी ए डहन जात हे, खोजना हे ते खाल्हे डहन ला खोज। वो कथे, वइसन बात नइ हे भइया, मोर बाई उल्टा रहिसे, हो सके चघ गे का कहि काथों कथे डा। अइसे अइसे होथे, कभू कभू भड़क जथे ना। असने माता सती बइठ गे कथे, मोर भगवान नो हे। ते पाँव काबर परे तेल बता कथे। नहीं भगवान हे। अच्छा भगवान हे त रोत काबर हे कथे। देख अच्छा पूछत हे ना वो, भगवान हे ते रोत काबर हे? भगवान राम लक्ष्मण दुनों झन सीता ल खोजत हे, रोत हे जंगल जंगल, हे सीते, हे सीते, कहाँ हो सीते, हे सीते। अउ लक्ष्मण पाछू पाछू जात हे, ते कहाँ चल दे सीता, ते कहाँ चल दे सीता। जंगल के बात हे भइया, एक ठन चिटरा ह खोड़रा म रहय, मुड़ी निकाल के देखत हे, चिटरा ह हुरहा लक्ष्मण ल कथे, ए जी रोवइया हो, तुम रोवत हो ते मन कोन ओ कथे। त लक्ष्मण कथे, रोथे ते भगवान ए जी। अच्छा भगवान ए, काबर रोथे कथे। त का बतांव, इकर घर के मइया मने हमर भाभी, मेंह कर छोटे भाई हों, कोई चोरा के लेगे हे, तेला हम दुनों झन खोजत हन कथे। अच्छा, त ओ चोरा के लेगिस त तुमन कहाँ रहेव कथे। लक्ष्मण कथे, हम दुनों झन नी रहेन जी, एके झन रहिस हे ना। हाँ, उही पाय के भइया, हम हमर चिटरई ल नी छोड़न कथे ओहा। लक्ष्मण जी महाराज जब दौड़त गिस ओकर बर, मने टप ले धरे बर, राम कथे, ना, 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 मती, सब ताना मारत हे। भगवान शंकर देखत रहय, राम जी हर जात हे। देखो, राम के पत्नी के वियोग में, राम ह पत्नी वियोग में हे। सती कथे, मैं नी मानों ओला भगवान, मानबे नी करों। त एक काम कर, लागन उर उपदेश जदपि कहो शिव बार बहु, बार बार कहत हों भगवान कहिके, मानबे नी करस, ते ह मानबे नी करस, तोला का करे के हे तेला बता ना अब। हम का करबोन? नहीं ते बता, का करे के हे तेला? नहीं, वो भगवान नो हे। भगवान शंकर साफ कथे, जो तुम्हारे मन अति संदेहु, तौ किन्हि जाई परीक्षा लेहु राम, हे राम। एक काम कर, अरे तोला विश्वास ही नहीं है भगवान के प्रति, वो नो हे कथस ते एक काम कर, जा ते ओकर परीक्षा लेके आ जा कथे। भगवान शंकर के आदेश पाइस तहन, हाँ, कथे, हाँ, ये बात बने करे भाई, हाँ, जहूँच ना मैं, हाँ, कथे, बिल्कुल जा, परीक्षा लेके आ जा। आज तक ले मास्टर ह लइका के परीक्षा लेथे, लेकिन पहली बार देखत हे, पहली बार रामचरितमानस में कइसे बात लिखे गोस्वामी तुलसीदास जी कि आज लइका ह मास्टर के परीक्षा लेथे, ब्रह्म हे ओहा। अब ब्रह्म के परीक्षा ले बर कोन जाथे? सती जाथे। सती कथे, तुमन कहाँ रहू? तब लगि बैठ यहूँ बट छाहीं, जब लगि तुम्हें एहू मोहि पाहीं। एक काम कर, ते जाके परीक्षा लेके जब भी आबे, बर के छइहां म बइठत हंव, मोला बर के छइहां बने लागथे, जा, ते का करबे तेला जा। अइसे किहिस भगवान शंकर रहिते सती ला भेजत हे भइया। सती मने मन पुलकत हे, मने मन खुशी हे। हाँ, अब तो जहूँ एला भगवान कहिके बार बार कहत हे, ओकर पाँव परत हे, ये मन भगवान नो हे। अइसे कहिके सती हर मन में शंका लेके उंकर से मुलाकात करे बर, परीक्षा ले बर। का परीक्षा लेथे? आओ भजन के बाद में आपसे जुड़न। लखन श्री रामचंद्र की जय। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ये जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ये जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ये जग में आके ना। तैं ह रामे भजन ला गाहे, तैं ह तोरे जतन ला करहे। तैं ह रामे भजन ला गाहे, तैं ह तोरे जतन ला करहे। काया खंडी के तैं हरे जिवरा। काया खंड के तैं हरे जिवरा, झनी भुलाबे ना। भैया रे तैं झनी भुलाबे। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए जग में आके ना। दाई के गरभ म रेहे गा भैया, तैं हा भक्ति कबूले। तैं हा भक्ति कबूले, तैं हा भक्ति कबूले। माया भंवर मा फंस के भैया, नामे ला गा भूले। नामे ला गा भूले, नामे ला गा भूले। यम हा कुदाही एक दिन तोला। यम हा कुदाही एक दिन तोला, घर छोड़े जाबे ना, घर छोड़े जाबे। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए जग में आके ना। माटी के ओढ़ना जी, माटी बिछौना, कइसे भुला गे ए भेजत में अकेला। सियापति रामचंद्र की जय। भगवान शंकर बार बार सोचथे कि देखो, सती के दशा बड़ा अलकरहा होए बर जात हे। सती ला बार बार समझाइस कि ते मत जा, ते मत जा कहिके, लेकिन सती मानबे नइ करिस। सती कथे, अब जात हों भगवान। भगवान शंकर के पांव परिस पहिली। देखो सती के धर्म ल घलो देखो। अब भगवान शंकर के पांव पर के कथे, चले सती शिव आस पाई, करहि विचार करौं का भाई। विचार करत हे सती, का करौं मैं हा, का करौं मैं हा। भगवान राम लक्ष्मण दोनों झन रेंगत, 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 रेंगत जात हे। भगवान शंकर कथे, अब का होही, अब का होही? भगवान शंकर बार बार कथे, भगवान शंकर कथे, अब कुछ भी हो जाए, हमला का करना हे, हमला का करना हे? जो होई राम रचि राखा, को करि तर्क बढ़ाए शाखा, जो होही परमात्मा के मर्जी से होही कथे। भगवान के मर्जी से होही कथे। सती धीरे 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 जाथे, आधा बीच में मन में विचार करथे, अब का करों? एक काम करथों कथे, भेष बदल देथों कथे। पुनि पुनि हृदय विचारि धर सीता के रूप। मन में, सती के मन में आइस कि देखो, एला राम कथे, एला भगवान कथे, ये भगवान नो हे, ये भगवान सीता ला खोजत हे, तो वाकई में एला भ्रमित में डारना हे कहिके सीता रहय ते भेष ला बदलत हे। काकर भेष बदलत हे ओहर? सीता के। सती हा सीता बनत हे, भेष बदलत हे। सीता कहाँ के? शहर के। अउ माता सती कहाँ के? पहाड़ के। सीता माता हा शहर के रहोइया ए, अउ सती माता जंगल के रहोइया, जंगलहीन ए, अउ ये चातर राजहीन ए। अब देखो ना, अलकरहा होथे एकाध घांव, देहात के अउ शहर के बड़ा विचित्र होथे ना जी। एकाध घांव देहात के आदमी ल हुरहा शहर लेग जबे ना, अकबका जथे ओ। दू झन ह दू गाड़ा धान बेच के कलकत्ता चल दिस कथे। अक्कल नी रहय, छत्ता ल बगल में धरे हे, अउ बिल्डिंग ल गिनत हे, एक, दू, तीन, वहां दे, वहां दे में घलो, वो टीप में वहां खड़े हे जी, अइसे कहत रहय। पुलिस वाले आत रहय डहन ले, पुलिस वाले देखिस, "ए, क्या कर रहे हो?" "कहीं नी करन जी।" दोनों झन तो एकदम देहाती रहय, "कहीं नी करन।" "क्या कर रहे थे अभी?" "एक बिल्डिंग गिनने का 50 रुपया लगता है बेटा, कितने बिल्डिंग गिने हो तुम लोग?" कथे। त एक झन अउ रहय ते मने टऊंचत हे, "जादा मत बता, जादा मत बता," अइसे कथे। त वो का कहत हे, "हमन पांच ठा गिनेन जी।" "250 निकालो, पांच ठन गिने हो, 250 निकालो।" 250 दे दिस ओला। तहन वो चल दिस ओह, तहन ये दोनों झन हांसत हे, "हमन तो 10-12 ठा गिने रहेन," कहत हे ले देख। अइसे अइसे होथे। ये पाय के सती माता हे ते भेष बदलत हे। देखो, ओहर अइसन अलग ले डेरी खांद के, ये जेवनी खांद के लेथे, अउ जाथे भगवान राम जी अउ लक्ष्मण दोनों झन जाथे, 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 सती कहथे, "हाँ, धोखा खाही अब, अब तो धोखा खाही।" सती बिल्कुल लुगरा कपड़ा सीता सही पहिरे, मस्त चुक चुक ले जाथे, धीरे धीरे पूरा गहना पहिरे हुए माता जी सती हे ते माने सीता के रूप धारण करे हो, जावत हे, जावत हे। हुरहा लक्ष्मण देख परिस, राम ल कथे, "भैया," कथे, "काय?" "वह दे सीता मैया आत हे," कथे। राम कथे, "नोहे, नोहे ओहा।" लक्ष्मण कथे, "नहीं जी, हवे, ओ दे आत हे।" "एक बात बता," कथे, "सीता कहाँ गे हे?" "सीता ल हरण करके ले गे हे।" "हाँ, कोई चोरी करके ले गे हे। अउ मान ले जाए कोई चोरी करके ले जाए अउ छूट के आही ओहा, त रोत रोत आही नहीं?" कथे। "हाँ, वो तो रोत रोत आही।" "त ओला देखत हस, एकदम चुक चुक ले लुगरा पहिरे हे, एकदम गहना गुठा म आत हे, वो नोहे," कथे। लक्ष्मण कथे, "मैं कइसे नहीं समझ पांव भई?" अउ भगवान कथे, "ते नर अस अउ मैं नारायण हों, देखत रह एकर नाटक ल," कथे, "आवन दे तीर में," कथे। अब सती के मन में हे, ये बिल्कुल जात हे, ये दे मोला देखही तहन सीता कहिके धरहीच मोला, मोला पकड़हीच, कहाँ गिरे हे कहिके, धीरे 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 जात हे। एक ठा पेड़ के ओधा म बिल्कुल वो लुका के देखत हे। फेर सती ह आवत रहय, भगवान राम अउ लक्ष्मण दुनों जात हे, त आघू में चुक ले खड़े होगे। भगवान राम तीर में गीस अउ तीर में जाके अइसे देख लीस अउ सती कथे, "दे, मोला नी चिन्हत हे," कहत हे। भगवान राम ह तीर में गीस अउ सती ल कथे, "एके झन कइसे जंगल में आय हस दाई, बइला वाले बबा कहाँ हे?" कथे ओला। जब भागिस उहाँ ले, वो कथे, "ए दाई, वो जान रे ददा, बइला वाले बबा कथे, हे भगवान, कहाँ हे?" कहिके कथे। जब भागिस सती, जब भागिस उहाँ ले, भागत भागत देखथे ना, तो चारों मुड़ा राम, लक्ष्मण, सीता, सब जगह राम अउ सीता, जेकर शिव पूजा करत हे, ब्रह्मा पूजा करत हे, सब कोई करे, आँखी में देखे तो वहीच भी दिखे, आँखी मूंदे तब ले भी दिखे, फेर उघारे भी दिखे, फेर मूंदे भी दिखे। सती कथे, "परमात्मा, मोर से गलती होगे प्रभु, नारी के जात हों, नी समझ पाएंव परमात्मा, मोल क्षमा कर दे भगवान, मैं नी समझ पाएंव, आपके लीला अपरंपार हे परमात्मा।" तब कहीं रामचंद्र जी हे ना, ओकर स्मृति पटल ले वो माया ला हटत हे। सती रहे ते बिचारी धीरे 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 भगवान शंकर कर जात हे। भगवान शंकर बिल्कुल बइठे रहय, देखत हे, आथे ओदे ले आथे, का करिस ते भई? भगवान शंकर बिल्कुल कहाथे, का करिस ते? ओदे आथे, जल्दी आगे हो, अइसे मन में विचार करत हे। आओ चलन आपसे विदा लेन संकेत करत हे हमला, मर्यादित मंच हे, अनुशासन जरूरी हे। आपसे विदा लेथन एक ठन छोटे असन भजन गा के। लखन श्री रामचंद्र की जय। आप सबसे निवेदन हे, आज भगवान रामचंद्र जी के, बइठो, बइठो, 2 मिनट बइठो, उठो मत, बइठो, बइठो, बइठो। ओकर बाद म भले अउ मंडली हवय भाई, मैं भले जहूँ, अइसे नइ कहत हंव, बइठो। भगवान रामचंद्र जी के आज जनम हे, आप सब्बो झन से निवेदन हे मोर कि हम भगवान राम जन्म के उत्सव में एक सोहर सुनाए बर जाथन। आप सब हो तो सुर में ताल मिला के भगवान के बिल्कुल मंगल और सोहर में सहयोग देवव। आजे के दिन भगवान राम के जन्म होय रिहिसे, काबर हमला सब रहना हे तो परमात्मा के आधार में रहना हे। कोन जनी कब काल आ जाए अउ हमला परमात्मा ले जाए। उसने एक ठन बात बतात हंव मैं नानचुन, एक झन साइकिल वाले रोड में चलात चलात जात रहय, एक ठन ट्रक ह आके धक्का मार दिस ओला। वो साइकिल वाले जाके बहुत दुरिहा फेंका गे, बहुत दुरिहा फेंकाए के बाद में ट्रक निकल गे। साइकिल वाले देखतेच हे ओला, अरे, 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 बहुत दूर निकल गे, देखतेच हे। घर में आके इतना रोय, इतना रोय ओहा, इतना रोय। घर वाले कहे, "तें त बने हवस ना, तोर हाथ गोड़ ह।" "अरे, मैं बने हों, मैं स्वस्थ हों, त साइकिल बिगड़े हे का? देखो तेकर।" साइकिल ला देखिस, तोहू बने रहय। "अरे, साइकिल घलो बने हे, अउ तहू बने, त रोथस काबर, 2 दिन हो गे, ते चुप काबर नइ होस?" वो कथे, "का बतांव, मैं साइकिल बर नी रों, न मोर बर नी रों, मोला ट्रक ह जे धक्का मार के भागिस ना, ओकर बर रोथूं, वो ट्रक के पाछू डहर लिखाय रहय, 'फेर मिलेंगे' कहिके, तेकरे बर रोथूं मैं," कथे, "कते दियाऊ हबरही मोला," कथे वो। ये पाय के रोथों तो काल एक दिन सबला मिलही। ये पाय के बतात हूँ मैं आप मन ला कि जब भी संसार में रहना है तो परमात्मा के ही भजन कीर्तन करके रहना है। आओ चलन हम सब मिलके भगवान राम के जन्मोत्सव के सोहर गान। बोलो सियावर रामचंद्र की जय। का करी बेटा श्री राम की, का करी लक्ष्मण हो, ललना का करी भरत भुवालु की, आजी घर मा सोहर हो। अवधपुर मा ए अवतारे की राम, अभी पारे की संग मा अभी आवई हो। ललना कौशल्या के अब राम की गावै सब गावई। लक्ष्मण सुमित्रा के हो। ललिना कैकई के भरत भुवाला अवधपुर मा सोहर। ललिना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। ललिना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। बोलो सियावर रामचंद्र की। पलना म ललना ला झुलावय कि माता गीत गावय कि देवता बरसावय हो। ललना पावन जनम भिरहे कि नवमी मन लागय। सियापति रामचंद्र की।